सब्सक्राइब कयो मुझे चैनल के घंटी जे आइकन ते क्लिक कयो तॾहिं तव्हांखे हर नए वीडियो जी अपडेट मिलंदी रहेगी। अस्सलाम वालेकुम दोस्तों, एक नई वीडियो सां गॾु मां आहियां तव्हांजो होस्ट रियाज़ शर्म। ही इंट्रो तव्हां ॾिठो हूंदो, हिन ई इंट्रो जहिड़ो तव्हां इंट्रो ठाहिणु सेखारींदुसि त तव्हांखे हिन वीडियो खे लास्ट ताईं ॾिसणो, आख़िर ताईं ॾिसणो आहे ऐं वीडियो खे लाइक ज़रूरु कयो। अगरि तव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त सब्सक्राइब ज़रूरु कयो ऐं घंटी जे आइकन ज़रूरु क्लिक कयो त जीअं तव्हांखे हर नई वीडियो अपडेट मिलंदी रहे। दोस्तों तव्हांखे कैनवास ऐप जी ज़रूरत पवंदी जंहिंमें असां इंट्रो ठाहींदासीं ऐं बैकग्राउंड पिक्चर जी ऐं बैकग्राउंड वीडियो जी ज़रूरत पवंदी। उन जी लिंक मां हिन ई वीडियो जी डिस्क्रिप्शन ॾेई छॾींदुमि, तव्हां उतां डाउनलोड करे सघो था। त दोस्तों कैनवास ओपन कंदासीं त असां न्यू फाइल ठाहींदासीं। उन खां पोइ असां वेंदासीं सेटिंग में, क्लिक कयो, पोइ एडिटिंग में, पोइ फिट इन स्क्रीन ते क्लिक कंदासीं। इसी त तव्हां ऑप्शन ॾिसी रहिया आहियो दोस्तों, इन ते क्लिक कयो, फिट इन स्क्रीन ते क्लिक कयो। हितां मीडिया में ईंदासीं, हितां बैकग्राउंड पिक्चर खणंदासीं। डाउनलोड वारो फोल्डर हा अची वियो। हितां खां ही बैकग्राउंड पिक्चर खणंदासीं, ठीकु आहे दोस्तों। त हिन 5.9 सेकेंड ड्यूरेशन था रखो, हिनखे लॉक करे छॾियो, ठीकु आहे। उन खां पोइ असां हितां लायर मां वेंदासीं, असां जेको पंहिंजो लोगो खणंदासीं, रियाज़ एडिट लोगो जहिड़ो लोगो खणंदासीं, ठीकु आहे दोस्तों। ऐं थोरो ज़ूम आउट करे ज़ूम इन करे छॾियो वॾो करे, पोइ की मेन्यू ते ऑप्शन रखो की, ठीकु आहे। थोरो घटि कयो, विच पुर ते आणे हिनखे ते बीहारियो, हिन घटि कयो, सफ़ा ज़ूम आउट कयोसि, हिनखे साइज़ घटि कयोसि, क्लिक कंदासीं, सही आहे, ओके आहे। वरी ॾिसांसीं हिनजी साइज़ सही आहे या न, क्लिक कयोसीं, ठीकु आहे, प्लेस सही ओके थी वियो। हाणे लायर में ईंदासीं त वीडियो खणंदासीं, वीडियो क्लिक सही ओके, हीअ वीडियो सही आहे। वीडियो कयोसीं, हिनखे थोरो वॾो कयो तव्हां, वॾो करण खां पोइ तव्हां अचो हेठां अची वञो ऑप्शन में बिल्डिंग में, हुन खां पोइ स्क्रीन ऑप्शन ते वञो, क्लिक कयो, ठीकु आहे दोस्तों। तव्हां ॾिसो कि हाणे ओके थी वियो वीडियो, ऐं थोरो साइज़ खे एडजस्ट कंदासीं, विच पूरे लॻी वञे त सही लॻे, ठीकु आहे। सेंटर ते अची वियो, क्लिक करे ॾिसंदासीं, वरी ब्लेंडिंग वञो, स्क्रीन कयो, ठीकु आहे, ओके आहे। वरी हिनखे असां एक्सपोर्ट कंदासीं, एक्सपोर्ट थोरो हाई कंदासीं, फुल हाई कंदासीं, थोरो एक्सपोर्ट थी वञे असांजो। हिनखे थोरो बैक करे असां वरी तव्हांजो वीडियो असां एक्सपोर्ट कयोसीं उहो आणींदासीं, वीडियो असांजो अची चुको आहे। तव्हां वरी सेकेंड ऑप्शन लायर में ईंदासीं, तव्हां असांखे वरी ॿियो वीडियो खणणो आहे, ठीकु आहे, अची वीडियो। हिनखे वॾो कंदासीं, ज़ूम इन कंदासीं, ठीकु आहे दोस्तों। वॾो करे तव्हां वरी हेठां ऑप्शन ब्लेंडिंग वञो, हिते वरी हिनजी स्क्रीन कयो, ठीकु आहे दोस्तों। स्क्रीन कंदा ऐं हिनखे क्लिक करे ॾिसूं हिन कीअं थियो आहे, बिल्कुलु तयारु आहे। ॾिसो सिंपल आहे इंट्रो ठाहिण, का वॾी ॻाल्हि न आहे ऐं ॾुखियो कमु न आहे। कैनवास तव्हां वटि आहे, सिंपल ई आहे, ठाहिणु ईज़ी आहे। वरी बि चेक कंदासीं हिनखे फिट, ठीकु आहे, फिट थी वियो हिते, ओके थी वियो। हिते असां वरी लायर में क्लिक कंदासीं, हुन खां पोइ टेक्स्ट में ईंदासीं, असां लिखंदासीं सब्सक्राइब नाउ, तव्हां कुझु बि लिखी सघो था, मां हिते सब्सक्राइब नाउ लिखंदुसि। थोरो हेठि आणे वरी हिन फ़ॉन्ट चेंज कंदासीं, थोरो हिनखे वॾो कयो, वॾो करे पोइ असां हिनजा फ़ॉन्ट चेंज कंदासीं, बोल्ड फ़ॉन्ट ॾींदासीं हिन जा, ठीकु आहे। चेंज करे पोइ असां वरी ब्लेंडिंग ऑप्शन में ईंदासीं, त मल्टी न स्क्रीन में ओवरले सही आहे, इफेक्ट सही आहे, कलर अच्छो यूज हिन जो, ओवरले ॾेई नहीं, थोड़ी कैपेसिटी फुल सही कैपेसिटी है, थोड़ी सी प्ले कर ॾिसूं कीअं
हाणे क्लिक करे असां इन एनिमेशन वेंदासीं। क्लिक कयो, इंटर स्लाइड अप सही आहे, इंटर स्लाइड अप ओके थी वियो। सीधा हाणे हिन पर क्लिक कंदासीं। हाणे असां हिनखे बैकग्राउंड म्यूज़िक ॾींदासीं। तव्हां ऑडियो क्लिक कयो, फोल्डर जंहिंमें तव्हां डाउनलोड कयो आहे। हिन ऑडियो जो मां लिंक बि हिन वीडियो जी डिस्क्रिप्शन में ॾेई छॾींदुसि, तव्हां डाउनलोड करे सघो था। ॾिसो हीअ मिली वियो इम्पैक्ट लोगो एनिमेशन। क्लिक कंदासीं प्लस ते त असांजो ऑडियो अची वेंदो। हुन खां पोइ व्यू कंदासीं त इंट्रो असांजो मुकमल तयारु थी चुको आहे। हाणे असांखे शेयर कंदासीं ते अची करे हिनखे एक्सपोर्ट कंदासीं। हाई क्वालिटी में एक्सपोर्ट कजो तव्हां। दोस्तों अॼु वीडियो कीअं लॻो तव्हांखे लाइक ज़रूरु कजो ऐं चैनल ते न आओ त ज़रूरु सब्सक्राइब कजो। मिलंदासीं हिकु ॿी वीडियो में। अल्लाह हाफ़िज़ दोस्तों।